आवय बापूय भुरग्यांक लागून दीस काडटात दास्तीन कित्याक आतांचे तरणाटे गाडयो बायको चलोयतात मस्तीन इनोसेंट लोकांक फोंडान घालतात सोरो पिवन गाडी चलोवन रस्तीन एक्सिडेंट करून लोकांक मारून जिये नाका तुमी देवाची कास्तीन फाटीं कोलवा रोडाचेर एक्सिडेंट एक जालो व्हडलो दोग पुलीस नाका बंदी कोरी अकस्मात तुवें हो कावज घडलो एक तरणाट्यान गाडी हाडून मोकली गाडी घेवन आतो आसलो पत्तो पडलो दोग पुलीस शेवटोन भायर पडले दोगांयनी वखदाक तांणी जीव सोडलो आनीक एक मारेकात एक्सिडेंट आयकात घडलो त्याच दिसाक एक तोरणी आनीक बायल वेताली सोयऱ्यांच्या रोसाक ताणें सपनान चिंतूंक नासलें सांपळत म्हूण वायट वेळाच्या घासाक एक तरणाट्यान गाडी तांचेर मोखून पावयली तांकां मरणाच्या फासाक दोगांय ती मरोन गेली आयकोन सगल्याच्या काळजाक जालें हाय 10 वर्सांचें तांकां भुरगें आसा आतां कोणाक म्हणटले माय आनी पाय तरणाटे ड्रग्स तसो सोरो पिवोन चलयतात म्हणटात कायद्याक उजोलाय अशें पिवोन चलयतल्यान पुलिसान कडक सजा दिवंक जाय एक्सिडेंट जातोच मनशाचें रगत चेक करूंक लॅबोरेटरींत वता ड्रायव्हर ड्रग्स घेतला सोरो पियेला लिपोन व्हरोन रिपोर्टांत भायर सोदता थोडीं आवय बापाय सोतली पळोवंक पुलिसांची बोडसां बोत्ता इन्वेस्टिगेशन सारकें जायना जावं दुडवांकार सुट्टा इनोसेंट मोत्ता आवय बापाय भुरग्यांक दुडू दितात ते कितें कोत्ता ते नदर दवरुया वायट रस्त्यांचेर भुरगे वेतात जाल्यार देखीक तांचेर चाबूक मारुया सोयतानाचे ते गुलाम जाल्यात तांकां जेजूच्या रोगतान बरुया तरणाट्यांनी हें वायट जिवीत सोडूंक तांचे पासत मागणें करुया तरणाटे पिवोन दुसऱ्याक मारून उडयतात तांचें मन बोलदूंक देवाक मागणें करुया